रंग लगाई रंगदार हो बेतिया जिला रंग लगाई छपरा सिवान या गोपालगंज कौन काम न आई हो छपरा सिवान या गोपालगंज कौन काम न आई हो रंगदार हो बेतिया जिला रंगदार हो बेतिया जिला ढोड़ी में रंग लगाई हो रंगदार हो बेतिया जिला ढोड़ी में रंग लगाई हो गोरखपुर बलिया बक्सर कौन काम न आई हो गोरखपुर बलिया बक्सर कौन काम न आई हो रंगदार हो बेतिया जिला रंगदार हो बेतिया जिला ढोड़ी में रंग लगाई हो रंगदार हो बेतिया जिला ढोड़ी में रंग लगाई हो एलवी म्यूजिक बेती डीजे सोनू मोतिहारी 60 जन पटिया वाला हुए बेलूरा नर पटिया गंज वाला डाल देल धूरा 60 जन पटिया साफ हुए बेलूरा नर पटिया गंज वाला डाल दिहे धूरा एक कहले डरे से सब भाग जाई हो एक कहले डरे से सब भाग जाई हो रंगदार हो बेतिया जिला रंगदार हो बेतिया जिला ढोड़ी में रंग लगाई हो रंगदार हो बेतिया जिला ढोड़ी में रंग लगाई हो रंग लगाई रंगदार हो बेतिया मानवा परस के सब जगह नाम बा सुनील सिंहानी कहे ओकरे ही काम बा सुनील सिंहानी कहे ओकरे ही काम बा सुनील सिंहानी कहे ओकरे ही काम बा मानवा परस के सब जगह नाम बा सुनील सिंहानी कहे ओकरे ही काम बा चोली पे गोली तोहरा गोरी चल जाई हो चोली पे गोली तोहरा गोरी चल जाई हो रंगदार हो बेतिया जिला रंगदार हो बेतिया जिला ढोड़ी में रंग लगाई हो रंगदार हो बेतिया जिला ढोड़ी में रंग लगाई हो लाल बाबू डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बेतिया।